ना खोलो। ये नहीं डालना जी, ना। क्या? ना, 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 कल भी दिखेगी ना। ये काती लाग। काजल नहीं, काजल नहीं डालना जी। मुंह धुंधली कट जाएगी। कोनी निकला, काजल नहीं डाला, इतना बहुत है। देखो, मैंने आप तो ही दिखा दिया। छोरा हरियाणे का, छोरा हरियाणे का, भाई देख मेरा टोरा। जी, राम राम, गुड मॉर्निंग, नमस्ते सारा ने। मैं थारा देसी कलाकार मनदीप राणा और स्वागत है सारा का अपना एक और नया ब्लॉग में। उम्मीद है आप सारे ठीक ठाक होगे, हमें जमा ठीक ठाक हाँ। सबसे पहले वीडियो में आगे बढ़ने से पहले आपने हमारी वीडियो में मजा आवे है और चैनल सब्सक्राइब नहीं कर रखा तो चैनल ने सारे जने सब्सक्राइब कर लो, ताकि आप सबका आगे नुए बढ़िया बढ़िया वीडियो हमारी आंदी रहे। ठीक है, फिलहाल सुबह के 8:15 हो गए, मैं उठ लिया भाई, बस ये उठाए हूँ, हैं। और इस लुगाई ने कोई फुर्सत नहीं, सवेरे उठने से पहले लाग ले है। हम तो ये उठे हैं, उससे पहले ही लाग रही है। क्या में लाग रही है, भगवान ने जाने। बर्तन साफ करो। बर्तन साफ करे है, या बर्तन साफ करे है भाई, हैं? मन्ने मेरा थोपड़ा साफ करया है और पोरस ही पे गया है मेरी माँ का गल है। अब नहीं तनु स्कूल में जाए ली, तो कुछ दे दो जी मन्ने भी खान पीन का। देख लो कि मैं दे दो जी, मर्जी है आपकी, सुबह सुबह का टाइम है। हाँ जी, फिलहाल 5 बज रहे हैं और अपनी मुलाकात हुई थी सवेरा 8, 8:30 बजे जब मैं उठा था। उसके बाद दिन में ब्लॉग नहीं बना, मीनू मैडम ने भी नहीं बनाया। मैं किते थोड़ा बाहर चला गया था, कुछ काम था, तो मैंने वीडियो नहीं बनाई। ईब मैडम, ओहो, यो तरबूज तो बढ़िया नहीं निकला जी। ये बाल्टी में डुबो दिया, रंग छोड़ गया। 2 दिन हो गए थे बाल्टी में छोड़ रखा था मैडम ने, है नहीं? एक बाल आँख्या का हटा के काटो जी, ये बाल इसके में पड़ जाएंगे। ओहो हो, यो कलर भी रेड नहीं इस तरबूज का तो। कलर था, फ्रिज में तो धरण कोनी दिया, मतलब पानी में कुकरे घेर दिए, कितने में घेर दिए, फिर फ्रिज में नहीं धरना, मैंने पानी में घेर रखे, क्या लगा, रंग छोड़ गया, सारी बाल्टी में लाल रंग हो रहे हैं। मन्ने फ्रिज में कोन धरण दिया यो, मतलब वहाँ फ्रिज में नहीं धरना है। और इसने पानी की बाल्टी भर के ठंडा पानी में छोड़ दिया। काल का ठंडा पानी में था, मासी आया था जब गेरा था लागे, मतलब खाया ही नहीं था यो, नुका रंग छोड़ गया। रंग के छोटा था, इसका कलर ही ऐसा है। तो फिलहाल एक बार तरबूज खा ला, उसके बाद फिर वही मीनू मैडम वाली बात, आज कुछ इंटरेस्टिंग होगा। अब मन्ने भी नहीं बता दे क्या होगा। हाँ। अर न्यू कह रहे हैं, 6-7 बजे ती तो इंटरेस्टिंग होगा, फिर तू काम कर लिए। मन्ने नहीं बेरा के होगा। ठीक है, फिलहाल तो एक बार हमने तरबूज काट के दे दे। ये दोनों चिड़िया देख, खाओगा बेटा तरबूज? तनु का तो बुखार है। ना खाओगी मेरी बेटी, तरबूज तो खाओगी, है नहीं? पापा। हाँ। हम तो एक खा भी लिया। अच्छा। तन्नू की तो सुन ले, मैं बोली, स्कूल में तो आए पाछे मैं खाए की खाओगी? रोटी की मैं ल्याऊँ, खीर थी वा ल्याऊँ, बोल्या, ना मम्मी, तू दो परोठे दे दे ना स्कूल में, भूखे कोन लागती। फिर मैं तू तरबूज भी नहीं खांदी ना, बोले, तरबूज तो मैं खा लूंगी। एंडी से हो रही है, सारा सौदा काम है। और हमारा छोरा आम चटनी बना लिया, चक्की में बना लिया, जो मैंने कही, मम्मी, या तो मेरी फेवरेट है, अरे या छोरी के मैं ये इसकी तो फेवरेट है, मैं सारी चीज की मैं भी बना ला। अरे या न्यू कहोगी, मैं नहीं खांदी, मैं नहीं खांदी, सब्जी हो, चटनी हो, कुछ भी हो, इसने एलर्जी इस चीज से। सब्जी खाई थी। इन्हें तो मटर पनीर दे दे और दाल दे दे और आलू दे दे, के मैं ना। सब पहले एक लगे होता। भरता आज भरता बनाने की बात है, तो जा। मैं भरता बनाऊंगी, दही जमाई थी भरता खातर तड़के। मैं बोली, मम्मी, भरता तो मैंने जमा ए नी अच्छा लगता, करेला ते भुंडा लग। फिलहाल तरबूज ला दे मेरे खातर एक बार। लो जी, तरबूज काट दिया मीनू मैडम ने, दोनों चिड़िया मेरे गला जुट गई। आप नहीं खाओगे जी? खाओगे? हैं? कटोरी में चार फाड़ी धर रही, बोला, देखो जी, देखूं के आम खा लिया मैं हमारा एक बार, हैं? ये देखो जी, मैंने भरता बना दिया और भरता कुछ खा भी लिया मिस्टर राणा ने। दिन की रोटी, दो रोटी खा ली, शाम की रोटी एक बाट भी नहीं देखी। इन्हें बोले, बड़ा टेस्टी लग गया। स्टार्टिंग में स्टार्ट तो ज्यादा करा था, पहले उन्हें भूख लग रही, एक रोटी दे दी, फिर इन्हें आ गया मजा सा, और फिर इन्हें दो खा ली। इधर हम शाम वाले को डब्बा खाऊं, मैंने दूध गर्म कर दिया और एक चून भेज दूँ शाम वाली का, क्योंकि ये नहीं खाऊंगे तो हम तो खाऊंगे, बाकी खाते भी होंगे। और उसके बाद मैं क्या करूँ, मोटर चलन लग रही है, ऊपर पानी चढ़ा है, गिला गिला अपनी का काम होने लग रहा, तनु कर दी नहीं, बोले मैं तो पहले टीवी देखूंगी और सौंदी हाण करूंगी, सौंदी हाण वा फिर कर दिया हुआ है, भाई मैं तो नींद आवा है, हाथ पकड़ के करवा, मैं कोनी कर दी। ऐसे हो गया अपना, ठीक है, लग रही है। इसका चा चढ़ रहा है, नहीं, नहीं, भूखा ही है, नहीं जाता है काम करने का, नहीं दिया भी नहीं भूखा है। जी, फिलहाल रात के 10:30 बज रहे हैं और ये थोड़ी देर पहले रोटी खाई है मैंने, क्योंकि 6 बजे सी मन्ने सवेरे वाली बासी रोटी खा ली थी, मैडम ने एक नंबर का भरता बना रखा था, स्वाद लागे था। तो इब दो रोटी इब देई है, बच्चे सो गए आज, थोड़े से जल्दी ही सो गए बच्चे, है ना? अरे, इब कौन सा जल्दी? मतलब 11-12 बजे सोया करां, आज 10:30 बजे सो लिए। 10:45 हो रहे हैं। 10:45 हो रहे हैं। अरे रोटी इनका खाण ने जी कर रहा, नू कोनी कहा मन्ने रोटी खाणी है। तन्नू का जुकर बुखार हो रहा था ना, थोड़ी खाई थी पहले, फिर दवाई दे। हाँ, आज तन्नू को भी बुखार हो गया म्हारे। आराम सा हो गया थोड़ा सा, फिर वा रोटी मांगण लग गई, उसने भूख लग रही थी। फिर मैं पूछण लग गई, मखा रोटी खाओगी? मैं खा लूंगा एक रोटी। फिर मैंने बनाई, फिर इनने खा ली, जिसी ने भूख थी एक दो। और इब वो तो मन्ने नींद आ रही है, फिर मेरे बात याद आएगी। कल मैंने कोनी थी अक इन ते एक चैलेंज देऊंगी फिर, लेकिन पोरसू ने पूरा कोनी करण दिया। और आज पोरसू भी सुआ दिया मैंने, और अवनी तन्नू भी सोगी। इब मैं वो चैलेंज देऊंगी मिस्टर राणा ने। और चैलेंज के है, पहले तो मैं पूछूं हूँ, जो मैं कहूंगी वो करोगे? इसा के करना है, ये बात ही रहती। कुछ नहीं करूँ तो मैं की, आप तो देखे जाइयो। अच्छा, के करना है फिर? बताओ भी, हाँ नो दियो। तू थोड़ा आइडिया भी देओगी के? आइडिया में रेंज कोन रहंदी। जियो में रहा रेंज। जियो में रहा। बताओ ना। हाँ, रात ना भकाओ ना, मन्ने आ रही नींद। नींद मन्ने भी आ रही है, बोल जल्दी के करना है। आज मैं नू चाहूँ कि आपने दामन कुर्ता भी पहर के दिखा लिया। अच्छा। किसे लागो? तो इब मेकअप वाला लुक और दिखा दो आप, जब मेकअप करो तो किसे लागो? मेकअप तो हम शूटिंग शाटिंग करां, गाने गुने के उस टाइम पे होए हल्का फुल्का मेकअप तो। ओ, मेकअप कोनी, वो लिपा पोती हो, जमा एक परत चढ़ा दे ऊपर। मैं मेकअप करया करूँ, मतलब सिंपल सा क्रीम लगाई और जो लिपस्टिक सिंदूर जो वो फालतू सामान तो मैं रख्या भी कोन करदी, लेकिन इनका तो नू पूरी परत चढ़ी पाओ, जो रामलीला में नहीं होया करे। इसा कुछ नहीं है, वो फाउंडेशन वगैरह चढ़ा करे थोड़ा बहुत कैमरे में, मतलब थोड़ा सा क्वालिटी ठीक रहे इसलिए करा करे। फिर मैं तो आपका हल्का हल्का करूँ, जिसा मैं करया करूँ। तो फिर क्या हो जाएगा? दिखाइए किसे लाग। मैं तो आपने देखू हूँ, लेकिन थोड़ा ये आधी रात ने क्यों ड्रामे करे है? मेकअप होना चाहिए, लेडीज मेकअप। नहीं, आधी रात ने क्यों ड्रामे करे है? फिर वो धोना भी पड़ेगा, उतारना भी पड़ेगा। मैं तो कल भी कह रही थी, मैं कुछ करना है, कुछ पूछना है, जब आप ना नहीं करी। चलो, आप सब वीडियो देखो हो और मीनू मैडम चाहवे है कि मेरा मेकअप करके दिखावे, आप भी देख लियो किसी लुकिंग आओगी। ये क्लीन होंदा नहीं, जो लागो गजब का। एक तो दाढ़ी मूछ का गला ही मेकअप होगा, क्लीन होंदा तो फिर तो लुगाइयां बरगा मुंह लाग गए हैं। तो हल्का फुल्का सा। बाकी यार दाढ़ी मूछ भी मेरी ये डिमांड थी, प्लेन रखा कर देना, मैं कहा ना, ना रखा करो ना। शादी ते पहले प्लेन ही रहा करता हूँ अपना, क्लीन। फिर ब्याह पाछे मैंने कहा, मैं कहा ना, तो दाढ़ी मूछ होनी चाहिए। तो दाढ़ी मूछ रखनी शुरू कर दी भाई फिर। तो आज मैडम हल्का हल्का मेकअप करना चाहवे है, एक बार करवा के देख ला। के चा चढ़ रहा है, कोई देख लिया, नु कर लिया, पूरा चा चढ़ रहा है। कुर्सी ले पहले तो, आड़े कुर्सी धर, इस कुर्सी पे बैठूंगा मैं, कुर्सी पे बैठ के ही करवा कर मेकअप तो। शूटिंग वाली फीलिंग ले रहे हो। हाँ, और के, जा मेकअप आर्टिस्ट। जा बेटा, चेयर लेके आ। जा, जा, जल्दी। जल्दी ला। तो एक बार देख ले वहाँ के लुकिंग बनेगी, मतलब मेकअप के बाद आप सब भी देख लियो। बाकी मन तो नहीं है, आप सब वीडियो देखो हो, इतना प्यार दो हो, तो थोड़ा सा नई नई एक्टिविटी करनी भी ज़रूरी है, ठीक है। तो बच्चे आज म्हारे सो गए थे बखत तै, तो इसलिए सोचा थोड़ा सा कुछ, आज दिन में भी व्लॉग कोन बनन पाया, क्योंकि मैं किते बाहर जा रहा था। सबके बच्चे 8-9 बजे सोए थे, हमारे बच्चे ये हाँ, मतलब सबके बच्चे जल्दी सो जाओ, लेकिन हमारे बच्चे जल्दी कोन सोंदे। आज 10:30 एक बजे सो गए। तो या चेयर आ गई अपनी, मैं इस चेयर पर बैठूँ हूँ इब, ठीक है। आड़े बैठ गया मैं, आड़े मेकअप आर्टिस्ट खड़ा होगा अपना, आड़े खड़ा होगा मेकअप आर्टिस्ट, अपना मेकअप करेगा। बाकी और पहले बताऊँ हूँ, कदे मेरा नाम लियो, आपने बेरा मैं कुछ कबाड़ा न ला करती। और देख, और करियो, इस फेस पे एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, इतनी गुमड़ी होने लग रही है। पाछे मेरा नाम ना ले दियो, तेरी उस तो ही है। पहले ही सफाई देवा है। फोटो तैयार कर देख लो। पहले ही सफाई देवा, इतनी गुमड़ी है कौन जितनी ये बताने लग रही है। देखियो, तैयार ये ये वैसे हैं। फिर मेरा नाम ना लियो, इतना करी। तो आप सब खातर करूँ जी। यो देखो, आप सब इतना प्यार दो हो, वीडियो देखो हो, तो कमेंट करके ज़रूर बताइयो के लुकिंग होगी। फिलहाल तो एक बार मेकअप आर्टिस्ट सामान ले आवा है, मेकअप का करवा ले। आधी रात में निकले, रात में 11 बजे। दिन में आज व्लॉग थोड़ा सा लंबा चौड़ा बना नहीं पाया, क्योंकि दिन में मैं कहीं बाहर चला गया था। उसके बाद आने के बाद मैं थोड़ा लेट गया था, सो गया था। फिर मैडम की सूटां वाली वीडियो भी बनाई थी, हैं। तो इब देख लो, रात ने 11 बजे होगा ड्रामा। देखो, इब ड्रेसिंग टेबल खोला था, उसमें तो भी सामान नीचे गिरा दिया मेरे ख्याल से, बच्चा ने भी ठा गया। हाँ, तो सामान सुमान ले आवा, इतना मेरे ख्याल से वेट करना पड़ेगा मन्ने। तो मेकअप आर्टिस्ट अपना ले आया है भाई सामान सुमान। लो जी, फिर जुट जाओ। सामान सुमान कुछ नहीं, मैं सिर्फ हल्का हल्का जो मैं खुद करया करूँ। चलो, देखते हैं। ईब के काढ़ रहे हो? ले। ये भी जरूरी है के? और की? बोलो। ये नहीं लाऊंगी मैं आपके। ये चीज। मैं मेरी जो न्यू फेवरेट लाई थी, लाऊंगी। ये वाला मांग ना भरण लायक थी। ओ हो हो हो। आ कर लियो। जब छोरी होंदी ना, बड़ी खतरनाक छोरी होंदी। आपके होठां का तो बेरा नी कि लिपस्टिक लगी, पाछे काफी सुंदर लग रहा। कनू भी तो है ना, मुच्छा में बड़ जी गया। इसे लेने। और क्या लगाऊंगा? कुछ नहीं लगाना, बतेरा लगा जो लगाना। ऐ खोलो। ये नहीं डालना जी, ना। क्या था? ना, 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 कल भी दिख ना। ये कातिल आंखें। काजल नहीं, काजल नहीं डालना जी। मुंह धुंध लिकड़ जाएगी। कोनी निकला, काजल नहीं डाला, इतना बहुत है। देखो, मैंने आप तो ही दिखा दिया, मेकअप में या लुक बना है, ठीक है ना, फालतू बात नहीं जी। फालतू बात। कल दिन में भी रहोगी काजल तो। मैं मुंह धो, मेरी लिकड़ जाएगी। ना, तेरी लिकड़ दी हो चाहे ना लिकड़ दी हो, काजल कोन लगवाऊं मैं। यो है जी, देखो, यो मेकअप करवाया मैंने हल्का सा, बाकी देख लो। नाराज होने की बात नहीं है, काजल नहीं निकलेगी या, ठीक है। ओ तेरी का, यो के ड्रामा हो गया? बताओ कमेंट करके किसा लागूं। मैं जल्दी से मुंह धोऊं बस, घणी देर कोन रखूं इसने, ठीक है। बताओ कैसा लग रहा? हुस्न बहारों का। हेलो, दो एक मिनट आप इन सब गेल बात करो, मैं भाई। कर ली बात मैंने, मैं अपना मुंह धोऊं। बाकी कमेंट करके जरूर बताइयो भाई। बाकी कर तो दी घणी बड़ी गड़बड़ी है, ये के करा, काल की गल्ला पड़ रही थी, यो करना पड़ा है मैंने आप सब खातर। आप सब वीडियो ने इतना प्यार दो। तो मैंने कुछ पाया नहीं। ये उड़ के हैं? देख के, के ड्रामे कर रही है यार। घणे बोलोगे तो मैं और भर दूंगी। दाढ़ी मूछा, दाढ़ी मूछा वाला। इसा ना घणे दिन हो लिए पार्लर में जाए, मूछ घणी बड़ी होगी। दाढ़ी तो इनके बचपन से। ये क्या हाल कर दिया। बड़ी सोहनी भी लागे। इब मैं मुंह धो के आऊं, भाई, बतेरा हो गया ड्रामा। देखो किसे लागो। बतेरा हो गया ड्रामा। नहीं रे। धोया हूँ मुंह। ओ माणस, डट जाऊं। हो रहा है। के? जमा। देखो जी, बस इतनी सहन शक्ति थी। फेरा लाग गई। मतलब शूटिंग के दौरान, जब छोरी पहन दे, शूटिंग के दौरान मेकअप तो होया करे, हल्का फुल्का होया करे, लेकिन इतना नहीं होया करता। मन्ने भी दिखण नहीं लग रहा फिलहाल कितना करया इसने, कितना नहीं। शीशा देखूंगा उसके बाद में। हेलो, एक लिपस्टिक लाई, इतना के वो तो ओवर होवे है। खुश है इब? मैं तो अपने आदमी लुगाई बना के के खुश होऊं थी, बाकी तो मैं फिर सब ना दिखाऊं। बाकी लागो सुतो। काल की गल्ला पड़ रही थी, मेकअप करके देखूंगी, मेकअप करके देखूंगी, किसे लागोगे। तो हमें बता दियो किसा लागूं भाई, ठीक है। देख, थारा खातर मेहनत करा हाँ, वीडियो बढ़िया लगे तो शेयर भी कर दिया करो। चैनल जिसने सब्सक्राइब नहीं कर रखा, चैनल ने सब्सक्राइब कर लो। और आज की वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बता दियो। मैं मुंह धो के आऊँ, ठीक है? ठीक है जी, आज की वीडियो में इतना ही, मिलते हैं कल एक जबरदस्त और धांसू वीडियो के साथ। रात ने नू कौन सो आ जाओ, इब्बे मुंह धोऊंगा मैं फेस वॉश के साथ। लिपस्टिक वाटरप्रूफ है ये? कोई बात नहीं। तो ठीक है जी, आज की वीडियो में इतना ही। कमेंट करके जरूर बता दियो किसी लागी आज की छोटी सी वीडियो बनाई है, लेकिन इंटरेस्टिंग है, आपने मजा भी आया होगा, मन्ने लागे है। तो जरूर बताइए कमेंट करके, ठीक है। आज की वीडियो में इतना ही, मिलते हैं कल एक जबरदस्त और धांसू वीडियो के साथ। और नेक्स्ट व्लॉग में मिस्टर राणा का जद भी कदे हट के मेकअप करांगे नहीं तो पूरा होगा इसमें। तो ठीक है जी, राम राम सारयां ने। नींद आवे यार, फेस वॉश कर मुंह धो के ना, बस फटक देने सो जाऊं मैं। ड्रामे बतेरे हो गए। काल की रिक्वेस्ट कर रही थी तो इसलिए मैंने करवा लिया। और आप सब वीडियो ने इतना प्यार दो तो आप सब खातर, मतलब कि आप सब खातर कराया जी, ठीक है। वीडियो ने शेयर जरूर कर दिया करो और नुए प्यार बनाए रखो अपना, ठीक है जी। राम राम सारयां ने।